नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर उप्पर तुसें सारे लोकें दा मता मता मल्हार करनी आं। अज्ज में तुं'दी मलाटी करान लगी आं बलवंत सिंह मनकोटिया जी हुंदे कन्नै। तुसें में सनाई ओड़ां कि एह् जम्मू कश्मीर नैशनल पैंथर्स पार्टी दे नेता बी रेही चुके दे न, एह्दे कन्नै कन्नै एह् पूर्व एमएलए उधमपुर बी रेही चुके दे न। ते बलवंत सिंह जी, पैह्लें ते मता मता मल्हार तुं'दा सिद्धी लकीर च। Thank U, धन्यवाद थुआढ़ा जी, बड़ा बड़ा शुक्रिया। तुस मिगी पैह्लें एह् सनाओ हां कि डिलिमिटेशन कमीशन कन्नै तुं'दी अज्ज केह् गल्लबात होई, तुसें केह् अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् रक्खी ऐ? डिलिमिटेशन कमीशन कन्नै असें एह् गल्ल कीती ऐ कि जेह्ड़ा लगभग 1947 थमां जिन्ने बी डिलिमिटेशन होए न, जिन्ने बी हदबंदी आयोग गठित होए, और उ'नें आयोग ने जेह्ड़ियां बी अज्ज तक रिपोर्ट्स दित्तियां न, ओह् करीब करीब जम्मू दे खिलाफ गै दित्तियां न। अच्छा। और ओह्दा नतीजा एह् होआ कि जम्मू दा एरिया, जम्मू दा जोग्राफिकल एरिया, जम्मू दी इवन पापुलेशन, वोटर्स, जम्मू दी जेह्ड़े टैरिन ऐ, जम्मू दा जेह्ड़ा इकनामिकल कंडीशंस न, रोड कनैक्टिविटी, जेह्ड़े बी पैरामीटर्स असैंबली कॉन्स्टिट्यूएंसी बनाने आस्तै होंदे न, उ'नें सारें च जम्मू अव्वल रेहा। लेकिन ओह्दे बावजूद असैंबली दियां सीटां जेह्ड़ियां म्हेशां घट्ट रेहियां। खमेआजा ओह्दा असेंगी एह् भुगतना पेआ कि साढ़ा जम्मू दा मुक्खमंत्री कदें निं बनी पाया। तो इस आस्तै एह् गल्ल असें बड़ी डिटेल च उं'दे नै कीती, और बाकी बी किश मते हारे पॉइंट हे जिं'दे नै असें डिटेल च गल्ल कीती ऐ, जेह्दे च असें आखेआ कि जेह्ड़ा 2011 दे सैंसस उप्पर अगर तुस दोबारा, जेह्ड़ा ऐ थुआढ़ा आयोग अपनी रिपोर्ट दिंदा ऐ, ते फ्ही जम्मू गी कोई फायदा होने आह्ला है निं ऐ। इ'यां गै असें आखेआ कि जि'यां जम्मू दी जेह्ड़ियां 24 सीटां साढ़ियां पीओके दियां न, जेह्ड़ियां जम्मू कश्मीर दी असैंबली च खाल्ली रक्खी दियां होंदियां, अगर 1975 च अस उं'दे चा इक सीट कड्ढियै अस अपने जम्मू कश्मीर च ऐड करी सकने आं, तां क्यों निं ओह्दे चा अट्ठ सीटां, जदूं अस एमएलए हा, तूं बी असें बिल बड़ी बारी असैंबली दित्ते कि 24 चा कम से कम अट्ठ सीटां दित्तियां जान उ'नें लोकें गी जेह्ड़े 47 च उत्थें दा आइयै ते जम्मू बसी गे, ते उ'नें लोकें गी अपना प्रतिनिधि चुनने दा मौका मिली सकदा। ते एह् असें उं'दे नै एह् बी गल्ल कीती ऐ। एसटी दी रिजर्वेशन जेह्ड़ी शेड्यूल ट्राइब जेह्ड़ा ऐ, जेह्दे च गुज्जर बी आंदे न, साढ़े गद्दी बी आंदे न, कोली बगैरा आंदे न, ते ओह्दे च अगर हिंदुस्तान च सारे, पूरे देश भर च पॉलिटिकल उ'नेंगी रिजर्वेशन ऐ, ते साढ़े लोकें गी की निं ऐ? इ'यां गै असें इ'नेंगी एह् बी आखेआ कि अगर तुस एसी कमरे च बेहियै फैसला करगे ओ, मेरे नेह् चार लोकें गी बलाइयै पुच्छगे कि भाई डिलिमिटेशन च केह्ड़ी केह्ड़ी कॉन्स्टिट्यूएंसी बननी चाहिदी, ते में दिक्खना जित्थूं बी जैदा वोट थ्होआ दे, ठीक वोट थ्होआ दे, में ते उ'ऐ दस्सना ऐ। लेकिन आम लोक, आम नागरिक जेह्ड़ा ऐ, ओह् बेचारा ते उत्थै बैठे दा, ओह्दे बच्चे दा भविष्य दा फैसला जम्मू दे फाइव स्टार होटल च होआ करदा ऐ। तो में उ'नेंगी एह् सलाह् दित्ती ऐ कि जिन्नी देर तक थुआढ़ा कमीशन जेह्ड़ा ऐ, एटलीस्ट ब्लाक लैवल उप्पर नेईं जाग ते लोकें गी नेईं मिलग, उन्नी देर तक तुस ना ते प्रॉपर फैसला करी सकदे ओ, ना तुस प्रॉपर अपनी रिकमैंडेशन जेह्ड़ियां गवर्नमेंट गी देई सकदे ओ। तो इस आस्तै असें उ'नेंगी एह् बी अपील कीती ऐ कि एह्दी अवधि जेह्ड़ा एह्दा समें ऐ, चाहे तुस थोह्ड़ा बधाई लैओ, लेकिन जेह्ड़ी रिपोर्ट ठीक आनी चाहिदी ऐ। इ'यां गै जेह्ड़े माइग्रेंट कश्मीर दा आए, उं'दे आस्तै बी असें गल्ल कीती ऐ। सिख दी रिप्रजेंटेशन जेह्ड़ी असैंबली च नेईं होंदी ऐ, उं'दी बी असें गल्ल कीती ऐ। तो असें करीब करीब जेह्ड़ा असेंगी लगदा हा कि जेह्दे कन्नै इंसाफ सारे लोकें गी मिली सकदा ऐ, ते ओह्दे पर असें अपना मैमोरेंडम बी दित्ता और उ'नेंगी अपनी जेह्ड़ी गल्ल बी उं'दे अग्गें रक्खी ऐ। ते डिलिमिटेशन कमीशन आह्लें अग्गें तुसेंगी केह् जवाब दित्ता, केह् उं'दा रिएक्शन हा, केह् उ'नें तुसेंगी आखेआ? में बेसिकली अपनी गल्ल शुरू करने कोला पैह्लें ते में थुआढ़ा इक गल्लै दा शुक्रिया करना हा, लेकिन में चेता भुल्ली गेआ कि थुआढ़ी डोगरी बड़ी शैल ऐ ते बड़ी शैल डोगरी तुस बोलदे ओ। तो थुआढ़े कन्नै इंटरव्यू करना मौका बी पैह्ली बारी मिलेआ, तो इस आस्तै पैह्लें ते तुसेंगी मती मबारख ऐ कि जम्मू च रेहियै, क्योंकि जम्मू दी जेह्ड़ी शैह्रै च जेह्ड़ी डोगरी ऐ ना, थोह्ड़ी पंजाबी टाइप ऐ, ते जेह्ड़े साढ़े ग्रां ग्रूं इलाके च ते ओह् शुद्ध डोगरी ऐ, ते तुस बड़ी शुद्ध डोगरी बोलदे, एह्दे आस्तै तुसेंगी मतियां मतियां मबारखां न। रेहा गल्ल जेह्ड़ी उ'नें असेंगी केह् जवाब दित्ता, उ'नें बेसिकली मिगी लगदा जित्थै तक ऐ ते खाना पूर्ति कीती ऐ। अच्छा। क्योंकि कोई 150 दे करीब डैपुटेशन उ'नें जेह्ड़े डेलीगेशन च बुलाए दे हे, उ'नें कल कोई 3 घैंटे च 150 डेलीगेशन गी मिलना, ते फ्ही तुस अंदाज़ा लाई सकदे ओ कि ओह् फार्मेलिटी गै ही। तो इस आस्तै गै असें उ'नेंगी आखेआ कि तुस कम से कम थुआढ़ा जेह्ड़ा ऐ, अगर थुआढ़ी जेह्ड़ी मेन टीम ऐ, अगर नेईं जाई सकदी ऐ ब्लाक लैवल, लेकिन सब कमेटी बनाई लैओ ते ब्लाक लैवल उप्पर जाइयै ते लोकें गी सुनो, लोक केह् चांह्दे न। में केह् चाह्न्नां, ओह् बक्खरी गल्ल ऐ, लेकिन पब्लिक केह् चांह्दी ऐ, क्योंकि उं'दे बच्चें दे मुकद्दर दा फैसला, उं'दे भविष्य दा फैसला, उं'दे बच्चें दे फ्यूचर दा फैसला ते फाइव स्टार होटल च होआ दा, उ'नेंगी पता गै निं ऐ। तो असें आखेआ, उ'नें ते हामियां ते भरियां सारें कन्नै गै कि ठीक ऐ, हामियां थुआढ़ी गल्ल, हामियां ते भरियां न। अच्छा। लेकिन उ'नें हामियां दा मिगी लगदा निं ऐ कोई मता शैल रिजल्ट औने आह्ला ऐ, जेह्ड़ा मिगी लगदा ऐ। अच्छा, तुस मिगी एह् दस्सो, इक वीडियो आंदी, ठीक ऐ, जेह्दे च तुसें आखेआ कि में पैंथर्स पार्टी जेह्ड़ी ओह् छड्डी ओड़ी ऐ। इन्ना शाकिंग हा ओह् साढ़े सारे लोकें ताईं कि में अज्ज सुनना चाह्न्नी आं, सारे लोक जानना चांह्दे, वजह केह् ही भला? केह् वजह ही कि तुसें पार्टी जेह्ड़ी ओह् छड्डी ओड़ी? केह् हर्षदेव सिंह जी हुंदे कन्नै कोई, मतलब इ'यां बैह्समबाजी होई ऐ जां प्रोफेसर साह्ब हुंदे कन्नै कोई लड़ाई होई ऐ? ऐही केह् वजह ही कि तुस एड्डा बड्डा डिसीजन जेह्ड़ा ओह् लेआ? हां, नेईं, बैह्सो बैह्सी आह्ला बी कोई मसला निं हा, प्रोफेसर साह्ब कन्नै बी निं हा, हर्षदेव हुंदे कन्नै बी निं हा। लेकिन अगर तुस दिक्खो कि साढ़ी पार्टी कोई 1982 च असें पार्टी बनाई, जेह्ड़ी साढ़े बजुर्गें, सीनियर लोकें पार्टी बनाई, और 1982 दे बाद अगर तुस, 1982 दे बाद अगर तुस, इवन अस अगर आखने अस जम्मू दी पार्टी आं, अस डोगरें दी पार्टी आं, ते अगर 1982 दे बाद अस जम्मू दे अंदर इक अपना कारपोरेटर नेईं बनाई पाए, अगर पीडीपी दा कारपोरेटर बनी सकदा ऐ, अगर नेशनल कांफ्रेंस दा बनी सकदा ऐ, जि'नेंगी अस आखने जम्मू विरोधी पार्टियां, ते अगर अपनी पार्टी दा अस बनाई, बनाना बड़ा दूर दी गल्ल ऐ, अगर कंपीटिशन च बी नेईं आई पाए, अगर जित्तने आह्ला 5000 वोट लै दा ते दूए नंबरै पर हारने आह्ला 4000 वोट लै दा ते अस 250 वोट लैने आं, ते ओह् फिर अज्जै दी गल्ल निं ऐ, 1982 दी गल्ल ऐ। जिन्नी बी असें दिक्खेआ कि जदूं दा में होश सम्हाले दा और में 96 च बड़ा एक्टिव होआ जेह्ड़ा पैंथर्स पार्टी च, ते अदूं दा जेह्ड़ा में दिक्खा दा हा कि कुतै बी, कुसै बी कॉन्स्टिट्यूएंसी च असेंगी लोकें गी रिकग्नाइजेशन दित्ती गै निं ऐ। इ'यां ते आखदा कि रोले राले पाने आस्तै ठीक न, लेकिन रिकग्नाइजेशन ते पोलिटिकली, अगर पोलिटिकल पार्टी ऐ ते पोलिटिकल वोटें कन्नै गै रिकग्नाइजेशन होंदी ऐ। ते ओह् मिगी लग्गेआ निं, चाहे ओह् असैंबली कॉन्स्टिट्यूएंसी दी गल्ल करचै, अस किश्तवाड़ दा चलचै ते अगर अस पुंछ तक आई जाचै, बनिहाल दा चलचै ते अस लखनपुर तक आई जाचै ते जम्मू खेत्तर दी अस अगर गल्ल करने आं, ते उत्थै अस अगर दिखचै ते उत्थै कोई बी असैंबली कॉन्स्टिट्यूएंसी ऐसी निं ऐ। पिछले लगभग 96 दे बाद जेह्ड़ी इलैक्शनां होइयां, ओह्दे च में दिक्खेआ, चाहे ओह् विधान सभा दी इलैक्शन होई जां पार्लियामेंट दी इलैक्शन च असैंबली कॉन्स्टिट्यूएंसी दा वोट दिक्खेआ तां 200, 250, 300 वोट कोला बद्ध असेंगी मिलेआ निं ऐ। ते ओह् ते वैसे बी अगर प्रज्ञा जी तुस बी कुतै कॉन्स्टिट्यूएंसी जाइयै, किश्तवाड़ जाइयै तुस बी फार्म भरगियां ते 200-300 वोट तुसेंगी बी मिली जाना। ते अगर अस पार्टी होने दे बावजूद बी असेंगी एह् हालत ऐ, असें दिक्खेआ कि एह्दे च बधा दा निं ऐ ते पार्टी दा प्रेसिडेंट बी ऐ में, ते होई सकदा, मिगी लग्गेआ कि होई सकदा कुतै मेरे च गै खामी होऐ कि मेरी बजह कन्नै निं बधा दा। में आखेआ में छुड़ियै दिक्खना, होई सकदा कोई दूए साथी, कोई चार साथी औन ते कोई बधान अग्गें, ते मिगी बधदा लब्भेआ निं ऐ। इस आस्तै असें फैसला कीता कि अगर कोई चीज़, दिक्खो, बेसिकली एह् नियम ऐ कि इसी थोह्ड़ा चेंज चांह्दी, दुनिया चेंज चांह्दी। अगर इक बूह्टा ऐ, ते ओह् हर दिन तुसेंगी उन्ना गै लब्भै, 10 साल तक उन्ना गै लब्भै, तुस बी उसी बूह्टे गी कटदे गे, बूह्टा बधा दा निं ऐ। तो इस आस्तै change is a law of nature। इक मतलब बदलाव। ऐसा तां निं ऐ कुतै कि आपस च गै जे लड़ाइयां होंदी रौह्गी जां मनमुटाव जेह्ड़े रौंह्दे, जे में गल्ल करां कि हून जि'यां ऑल पार्टी मीटिंग च प्रोफेसर साह्ब उ'नेंगी बलाया, ठीक ऐ, ते हर्षदेव होर नराज होई गे। उ'नेंगी रोह् चढ़ी गेआ। ते ऐसा तां निं कि जे अंदरूं गै तुस आपस च गै इ'यां लड़ाइयां कमचौल पांदे रौह्गे ते पार्टी कि'यां फिर अग्गें बधग? हां, हून ते गल्ल बी परानी होई ऐ ते हून एह्दे पर बी तुस ज्यादा बेहतर जानदे ओ, तुस रोज गै, मिगी लगदा, इत्थै मेरे कोला बेहतर ते तुस जानदे ओ। में ते हून 5-6 म्हीने दा ते बिल्कुल ओह् पार्टी कोला बाह्र आं ते हून मिगी अंदाज़ा बी निं ऐ, लेकिन अस ते इ'यै दुआ करने आं कि पार्टी, जम्मू दी कोई बी पार्टी ऐ, पैंथर पार्टी ऐ, दूई पार्टियां न, बधनियां चाहिदियां न, जम्मू दी गल्ल होनी चाहिदी ऐ। लेकिन जेह्ड़ा तुस गल्ल करा दे हे कि की छुड़ी, ते असेंगी लग्गेआ कि जां ते दिक्खो, जां ते अस अपनी गल्ल कम्युनिकेट, दो गै चीज़ां न, जेल्लै बच्चा फेल की होंदा, जां ते मास्टर दी गल्ल प्रॉपर ओह् जेह्ड़ा लैक्चर सुनी निं पांदा ऐ ते जां अपना दमाग निं ओह्दा स्हेई तरीके कन्नै लगदा ऐ पढ़ाई च, दो चा कोई ना कोई गल्ल ऐ। ते जां ते अस कोई कम्युनिकेट निं लोकें गी करी पाए जां लोकें गी समझाई निं पाए जां लोक साढ़ी गल्ल निं समझी पाए। तो दो चा जेह्ड़ी बी गल्ल होई, लेकिन फेलियर ते होई गेआ ना साढ़ा। इस आस्तै असें आखेआ ठीक ऐ, थोह्ड़ा सैपरेट होइयै दिक्खने आं ते होर तरीके कन्नै कम्म करने आं ताकि अस, लेकिन गल्ल एह् ऐ कि अस अज्ज अगर जम्मू स्टेट दी गल्ल चला करदी ऐ ते में तुसेंगी दस्सना कि जित्थै 92 दी गल्ल में करा ना, 98 दी गल्ल करा ना, अगर कुतै में रिकार्ड तुसेंगी दस्सना, उत्थै में दसगा कि 98 च असें उधमपुर च इक बड़ा बड्डा जलूस कड्ढेआ, 500-600 लोकें दा कि जम्मू गी बक्खरी स्टेट बनाओ। फिर अस जेजेएसएफ कन्नै बी जुड़े, उसलै बी साढ़ी जम्मू दी स्टेट दी गल्ल चलदी रेही। 92 च असें जिसलै बी कुतै कालेज स्कूल जाना ते साढ़ा इ'यै भाशन होंदा हा, असैंबली दे अंदर, असैंबली दे बाह्र। हून ते चलो चर्चा चला दी, और अच्छा ऐ कि हून उसी जेह्ड़ी में जम्मू स्टेट दी गल्ल जेह्ड़ी बाकी लोक बी, बाकी लीडर बी करना लगे न, लेकिन अच्छा ऐ और सारें गी यूनाइटली करना चाहिदा। और इत्थै में रोकी, माफी चाह्न्नी, इत्थै में रोकी तुसें इक सवाल पुच्छना कि तुसें आखेआ कि हर इक लीडर जेह्ड़ा ऐ ओह् जम्मू दी गल्ल करा दा ऐ, हर इक लीडर, हर इक पार्टी दा लीडर ते गल्ल करा दा, पर अपने अपने घर बैठी डफली बजा दे। एह् अस दिक्खने कि जम्मू दा भला ते सारे लीडरें च ऐ, पर सारे लीडर जेह्ड़े न ओह् किट्ठे होइयै इक प्लेटफार्म उप्पर कैह्ली निं आंदे? जे में गल्ल करां कश्मीर दी, ते अस उत्थै दिक्खने आं कि भाएं पत्रकार होन, भाएं लीडर होन, जिसलै कश्मीर दी गल्ल आई जंदी ते ओह् सारे जेह्ड़े ऐ उं'दे च यूनिटी इन्नी ऐ कि सारे किट्ठे होइयै इक प्लेटफार्म उप्पर आंदे और कश्मीर दी गल्ल रखदे, जो कि बड़ी शैल गल्ल ऐ। एह् चीज जेह्ड़ी ऐ ओह् जम्मू च कैह्ली निं होंदी? हर कोई अपने अपने एसी आह्ले कमरे च बैठियै की जम्मू दी गल्ल करदा? सारे किट्ठे कैह्ली निं होंदे? हां, बिल्कुल गल्ल थुआढ़ी ठीक ऐ। और तुसें मेरे केई इंटरव्यू दिक्खे बी होने न अज्ज कोला, मतलब, साल, 2 साल, 3 साल पैह्लें बी, 4 साल पैह्लें बी, 5 साल पैह्लें बी दिक्खे होने कि असें बड़ी बारी ट्राई कीती ऐ। इक, जिसलै 2015 च असें आल जम्मू यूनाइटेड फ्रंट बी इक बनाया, जेह्दे च सारी पार्टियें काल बी कीता और इक फ्रंट बनेआ बी ऐ, चलेआ बी ऐ, थोह्ड़े दिन चलेआ बी ऐ, लेकिन फिर ओह् टुट्ट भज्ज होई गेआ। ते ओह् केह् बजह केह् ही? बजह फिर उ'ऐ ऐ कि में बी रानी, तूं बी रानी, ते कौन भरेगा पानी? सारें गै पानी कु'न्नै भरना? सारे मतलब लत्तां खिच्चने आह्ला कम्म फिर ओह् होंदा कि में, मतलब, ओह् जि'यां मती बारी दिक्खने, एह्दे च, चैनल च दिक्खने गी मिलदा कि में, सारें कोला पैह्ली कंपीटिशन एह् होई जंदा कि चीफ मिनिस्टर कु'न्नै बनना, एह् निं ऐ कि वर्कर कु'न्नै त्यार करना। मतलब कुर्सी उप्पर लड़ाई कुर्सी उप्पर कु'न्नै बनना। ते ओह्, लेकिन में फ्ही बी आखना चाह्न्नां कि कुर्सी चीफ मिनिस्टर दी मते दूर ऐ, एमएलए दियां कुर्सियां बी साढ़ा बचाना मुश्कल होई जाने जेकर अस लोक किट्ठे नेईं होए ना, जेह्ड़े जम्मू दी गल्ल करने आह्ले लोक आं। ते चीफ मिनिस्टर बड़ा दूर ऐ, एमएलए दी कुर्सियां बची जाङन, ओह् बी बड़ी बड्डी गल्ल ऐ। इस आस्तै असेंगी किट्ठा होना, अल्टीमेटली होना पौना। जिन्ना मर्जी अस, जिन्ना मर्जी ईगो दस्सी लैगे, जिन्ना मर्जी इक दूए कोला दूर होई लैगे, अगर अस जम्मू दे हितैशी आं, जम्मू दे गल्ल करनी, तां मिगी लगदा कि जम्मू दे लोकें लोकें गी, असें जम्मू दे लीडर्स गी, लोक ते किट्ठे होने। तुसेंगी में दिक्खेआ कि फेसबुक उप्पर बी तुस बड़े एक्टिव हे। बड़े घट्ट ऐसे लीडर होंदे जेह्ड़े फेसबुक उप्पर एक्टिव होंदे न। तुस उधमपुर च जिस स्हाबा दा कम्म कराया ऐ, ओह् काबलिए तारीफ ऐ। पर डीडीसी मैंबर, जिस बेल्लै इलैक्शन होई ऐ ते ओल्लै तुस डीडीसी नेईं बनी पाए ओ, ते ओह्दे बारे च तुस केह् आखगे? कुत्थै कमी जेह्ड़ी रेही? हां, गीता च आखेआ कि तुस अपना कर्म करो ते फल दी इच्छा निं करो। कर्म असें पूरा कीता, असें कोई कसर निं छोड़ी। केह् कि तन, मन ते धन त्रैं चा चीज कोई बचाई निं ऐ। एह् निं होंदा कि केईं बारी आदमी आखदा कि मेरे कोल 200 रपेऽ पेदा ते कुसै गी देआ ने आं ते 190 दिन्ने आं, 10 बचाई लैन्ने आं, ते असें 10 बी निं बचाए, असें 190, 200 निं, असें 201 लाई ओड़ेआ। तन बी, मन बी ते धन बी पूरे जोरै कन्नै कम्म कीता, पूरी ईमानदारी नै कम्म कीता। लब्भेआ बी ओह्। तो ओह्दे बाद अस दो सीटां गै बनाई पाए ते लेकिन हून अस ते आखने आं कि असें ते कोई कमी छुड़ी दी निं ऐ। हून कोई गड़बड़ी बी होई होऐ जां केह्, कुत्थै केह् रेही गेआ, लेकिन अस ओह्दे गलत, ठीक ऐ, फेलियर ते होआ, अस कामयाब नेईं होई पाए, लेकिन असें, मतलब, मेह्नत च कोई कमी निं छड्डी ही, पूरी मेह्नत कीती, पूरे दिलै कन्नै। इक होर सवाल तुसेंगी में पुच्छना चाह्गी, आखरी सवाल होगा मेरा एह् कि अग्गें तुं'दे फ्यूचर प्लान केह् ऐ? केह् तुस लाल सिंह हुंदे कन्नै जाइयै हत्थ मलागे? केह् तुस इकजुट जम्मू आह्लें दा साथ जेह्ड़ा ओह् थोह्ड़ा देगे, जां तुस अपनी कोई नमीं पार्टी बनागे? में तुसेंगी सच्च गल्ल सनाना, में जदूं दा होश सम्हाली दी, में कदें कोई फ्यूचर प्लान निं कीता ऐ, अपने आप गै बनदा जंदा जो। लेकिन एह् ऐ कि इक मनै च म्हेशा रौंह्दा कि पाजिटिविटी रौह्नी चाहिदी, कि म्हेशा कुसै हित च कम्म करना चाहिदा, नेगेटिविटी निं रक्खनी चाहिदी कि कुसै गी नुकसान निं, मेरे बजह कन्नै, मेरे आखने कन्नै नुकसान निं पुज्जै, मेरे एक्शन कन्नै नुकसान निं पुज्जै, मेरी नज़र कन्नै नुकसान निं पुज्जै, मेरे कम्म कन्नै, मेरा एह् सोच म्हेशा रौंह्दी ऐ। ते में कदें ज्यादा फ्यूचर प्लान बनाया निं ऐ, अपने आप गै बनदा, ओह् परमात्मा गै बनांदा रौंह्दा। ते इस आस्तै कोई प्लान निं ऐ, लेकिन इक गल्ल पक्की ऐ कि अस जेह्ड़ी लोकें दी लड़ाई असें लड़नी ऐ, बड़ी अच्छे तरीके कन्नै लड़नी ऐ। जेह्ड़े, और बेसिकली में इक लीडर निं ऐ, में इक समाज सेवक आं। में शुरू दा गै समाज सेवा, इक साढ़ी एनजीओ ऐ डोगरा क्रांति, तुस दिखदे रौंह्दे फेसबुक उप्पर, कदें लंगर लाए दा, कदें लोकें गी हैल्थ किट्टां बंडा ने आं, कदें एम्बुलेंस लाइयै लोकें दी सेवा। ते अस बेसिकली ज्यादा समाज सेवक आं। ते कुदरती लोकें वोट वाट पाइयै असेंगी एमएलए बनाई ओड़ेआ ते इ'यां लीडरी दा असेंगी दुंब लाई ओड़ी। ते में तुसेंगी आखां कि लीडर लूडर निं हैन, अस समाज सेवक आं, लेकिन बड़े दिलै कन्नै, दिलै कन्नै, जिसी आखने खून कन्नै अस लोकें दी, मतलब, दिलै च इक भाव ऐ कि लोकें दी सेवा करनी, ते ओह् करनी ऐ। ते बाकी केह्ड़े मोड़ उप्पर कुत्थें गड्डी मुड़नी ऐ, कोई अंदाज़ा निं ऐ, लेकिन इक गल्ल पक्की ऐ कि जेह्ड़ा बी फैसला होग, ओह् जम्मू दे हित च होग ते जम्मू दे लोकें दी भलाई आस्तै होग। बहुत बहुत शुक्रिया तुं'दा। ते एह् हे मेरे कन्नै बलवंत सिंह मनकोटिया जी होर, जि'नें आखेआ कि में इक लीडर निं ऐ, में शुरू तो इ'यो आखदा हा कि में इक समाज सेवक ऐं, और अज्ज बी डीलिमिटेशन कमीशन कन्नै इ'नें जम्मू दे गै लोकें दी भलाई ताईं गल्लां जेह्ड़ियां ओह् कीतियां न। पर इं'दा एह् आखना ऐ कि मिगी इ'यां लग्गा दा ऐ कि केह् पता इ'यां लालीपाप गै आह्ला कम्म होआ दा, लालीपाप आह्ला गै कम्म होआ दा। ओह् ते दिक्खना एह् ऐ जिस बेल्लै पता लग्गा कि महाराज होएआ केह् ऐ, केह् किश बनेआ, केह् रिजल्ट आया ऐ, केह् किश बनेआ ऐ। ते एह् जेह्ड़ी चीजां तुं'दे तक टीएसएल जेह्ड़ा ओह् पजांदा रौह्गा। फिलहाल तुस मिगी देओ इजाजत। नमस्ते।